सः बुद्धाय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं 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 सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः। ॐ
बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः बुद्धाय नमः ॐ
बुद्धाय